हल। मेरा छोटा भाई जिसके जरिए हम लोग सब आप तक पहुंच पा रहे हैं, हीरा साउंड, तहे दिल से धन्यवाद है इतना अच्छा साउंड देने के लिए। और मेरे तमाम म्यूजिशियन भाई लोग को दिल से धन्यवाद मेरा साथ देने के लिए। और फिर से एक प्यारा सा नगमा आप सबों के बीच। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। विनय जोरी माता दे गंगरी, विनय जोरी, विनय जोरी, ओह हाय रे करा जोरी, माता हाय रे करा जोरी, माता दे गंगरी, विनय जोरी, माता दे गंगरी, विनय जोरी। अपनी पूरी कोशिश करती है। चाहे उस समय उसे किसी के सामने गिड़गिड़ाना ही क्यों ना पड़े, चाहे उसे उस समय किसी का पैर ही पड़ना क्यों ना पड़े, लेकिन माँ तो माँ होती है, वो ममता की सागर होती है। अपने बच्चे को बचाने की पूरी कोशिश करती है और कभी माँ दुर्गा का रूप ले लेती है तो कभी माँ काली का रूप ले लेती है। और कहते हैं क्या? जय हो। वाली मैया की, बोलिए माँ की निस्वार्थ ममता की। Thank you so much. धन्यवाद। एक बार प्रेम से बोलिए शेरावाली मैया की। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया उर्मिला महंतो जी और इनकर पूरा टीम के, खुशी जी और वर्षा जी के। चलिए हमने करब शुरुआत फिर से कार्यक्रम के, फिर से आगे।